पूछत हंव, ओखर लइका फेल हो गे, का हो गे, मोला ओखर से मतलब नहीं है। तो बोलथे, वो जोन मास्टर साहब है ना, ओखरो लइका फेल हो गे। अरे, मैं तोर रिजल्ट पूछत हंव, तोर ला बता, तोर ला, तोर ला, तोर ला। बोलथे, जब डॉक्टर के लइका फेल हो गे, मास्टर के लइका फेल हो गे, वकील के लइका फेल हो गे, त का रजनीकांत तोरो लइका फेल हो गे? मैं सीधा अपन बात में आत हंव। छत्तीसगढ़ के माटी मोला चंदन कस ममहाथे। इहाँ के बोली, इहाँ के भाखा मोला गजब सुहाथे। अउ बाहिर के खोवा जलेबी घलो पनछिटहा लागथे मोला। छत्तीसगढ़ के चटनी बासी जलेबी सही मिठाथे, जलेबी सही मिठाथे। ये हमर बोली भाखा के मिठास हे, जेन हमन कोनो मेर जाबो, यहाँ तक कि मध्य प्रदेश में जाके छत्तीसगढ़ी में पढ़ के आ गेन, राजस्थान में जाके छत्तीसगढ़ी में पढ़ के आ गेन, लेकिन हर जगह वही मया, वही दुलार मिले, जेन इहाँ मिले। ये हमर बोली भाखा के मिठास हे। काबर? मोर छत्तीसगढ़ के गंवई गांव, तरिया डबरी अउ पीपर छांव, नदिया नरवा ओरी झोरी, देवता धामी कोरी कोरी, कोकनी लवठी बाजे पुंगरी, जिनगी आधा हे बिन डोंगरी। पखरा ढेला के पइयां परंव, पखरा ढेला के पइयां परंव, पखरा ढेला के पइयां परंव, भर भर झोली आशीष पांव, मोर छत्तीसगढ़ के गंवई गांव। अभी तीजा पोरा के समय रहिस, त तीजा पोरा में का होथे? तीजा पोरा बहिनी भौजी, चारेच दिन बर कर मन मौजी। तीजा पोरा बहिनी भौजी, चारेच दिन बर कर मन मौजी। नवरात परब माता शक्ति, भगतन मन मगन करे भगती। पहुना के अगोरा देवता सही, पहुना के अगोरा देवता सही, सोरियावत कौआ कांव कांव, मोर छत्तीसगढ़ के गंवई गांव। ये छत्तीसगढ़ के माटी हे। अब ये छत्तीसगढ़ के माटी म जब शब्द घुल मिल जथे, तो फिर मिठास अउ बढ़ जथे। मैं थोड़ा से आगे बढ़हूं। अभी जेन समय चलत हे, बड़ा अलकरहा हे। अभी आप मन सुने हो ये रानो जानो के घटना। परिया म कब्जा के ठीहा गड़े हे, परिया म कब्जा के ठीहा गड़े हे, गौ माता दइहान म लांघन खड़े हे। परिया म कब्जा के ठीहा गड़े हे, गौ माता दइहान म लांघन खड़े हे, अउ मरघट्टी के जगह म बन गे हे स्कूल। अपने गांव घटना हे, मरघट्टी के जगह म बन गे हे स्कूल, तो मुर्दा बरे बर छानी चढ़े। समय बड़ा अलकरहा हे। अभी जब शराबबंदी नहीं हो रहिस हे, अभी भी कहाँ शराबबंदी होय हे, अभी भी चलतेच हे। तो मैं चार पंक्ति लिखे रहेंव, सुनाहूं, ओखर बाद अपन जेन देशभक्ति बर रचना बर कहिस हे, ओला पढ़हूं मैं ह। कि चुनावा नवा परचा भराही सरकार ह, चुनावी नवा परचा भराही सरकार ह, विधानसभा म चर्चा कराही सरकार ह। चुनावी नवा परचा भराही सरकार ह, विधानसभा म चर्चा कराही सरकार ह। अउ सस्ता के राशन म होगे हे खजाना खाली, कि सस्ता के राशन म होगे हे खजाना खाली। अब दारू बेच खर्चा चलाही सरकार ह, अब दारू बेच खर्चा चलाही सरकार ह। कवि तो वही होथे जेन देखे सब लिख दिस। हमर मन के तो आदत हे लिखे के, लेकिन वो लिखे चीज ह इफेक्टिव होना चाहिए।